सबको जुहार जय माँ माणिकेश्वरी वेलकम कर मोर आउ गोटे न्यू ब्लॉग के आमर कपा फटा मन यहाँ तसा हो देख सांग मैंने यहाँ ट्रैक्टर लगी यहाँ देख और यहाँ आम बापा हल धरी यहाँ देख यहाँ आम कपा फटा मन तसा हो आमर नुआ घर देख यहाँ ना बापा हले सब सर देला ना तसी कर मैंने तो अरे ये ट्रैक्टर ना तसुची ना कपा मन सब करा देखो चावल पप्पा झाटी मन फिकबार नहीं किसी नहीं अच्छे गोटे काश ने अंता हो देख ये 200 काश दिहवा देखुची केन्दा तसुचे बोल देखुचु के हैं आटे वर्षा होते बढ़िया थी ताको सुखा आटे भल कर वर्षा आता बोले माटी गोबा आता पूरा ठीक है सुखा अच्छे था चा पीलु ना हम बापा चाय दिल देखो फ्रेंड्स दुकान आसले चली काम ना दुकान जाली गोटे बनावार अच्छे देख सब अच्छे गोटे ग्रिल अच्छे भल देख रोड चौकीटा भैरवी छक मुझे दुकान में आसली यहाँ घर पहुँचली देख यहाँ आम घर यहाँ हल्दी सुखैन यहाँ कच्चा हल्दी के सिझन यहाँ देख सिझे कर सुखाई देख केड़े केड़े हल्दी देख तो देख के बड़ बड़ हल्दी देख देख तो बहुत बड़ बड़ हल्दी यहाँ सिझे कर सुखाई सुखाइले केड़े हवा जे बहुत बड़ बड़ हल्दी देखो देखो तो बहुत बड़ बड़ हल्दी देखो हल्दी साइज केड़े केड़े देखो तो देखो बहुत बड़ बड़ अच्छे हल्दी यहाँ सुखले और छोट छोट हवा और गोटे माड़ी देला दबी जाइए देख तो सीझा है बहुत बड़ बड़ हल्दी यहाँ सुखले छोट छोट हवा यहाँ देखो
ଆଉ ଏଇଟା ଏମାନେ ପାଠ ପଢ଼ୁଛନ୍ এটা আমার মাস্টার আজ্ঞা পাক বঢ়িয়া করছে কাঁ করে বাদল পাক করছে খরা নেই করবার দেখো দাদা ବର୍ଷା ହେଲା ଯେ ଭଲ ଲାଗୁଛି ନହେଲେ ଖରା ଏନ୍ତା ଖରା କରୁଛି ବହୁତ ଖରା କଲେ ଦେଖ ବାଦଲ କରିଛି ଦେଖ ଦାଦା 2-3 ଦିନ ହେଲାନ ବାଦଲ ପାକ କରିଛି ଖରା ନେଇ କରବାର ଟୋଟାଲି बहुत बढ़िया पाक करছে देखो गाइस এটা আমার পরি দেখুছি মোবাইল দেখো যে আর এটা পনিপরিবা রাখা হয়েছে এবার রাঁধবে যে এটা আমার পিউস এটা আমার পিউস দেখো আমার সঙ্গে বসছে এটা দেখো যেটা আর এটা বাবা বাবা কেন আমার না হ্যাঁ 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 না সিলিন দেখো এটা একটা অঞ্জা এসছেন পবন তাকর পুত্র এরা তাকর না হচ্ছে সিলিন এটা দেখো এটা রোষেই সরলা না এবে খালি ভেন্ডি ভজা হবা ভাত ভাত সব রান সারলে না আমার বিন্দু এটা বসছন রোষেই করুছন আর এবে বর্ষা হচ্ছে দেখুছ বর্ষা টিকে দেখা দেবো ওটা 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 দেখো ବର୍ଷା ହଉଛି ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖୁଛ ସବୁଆଡ଼େ ଅନ୍ଧାରି କରି ଦେଖ ବର୍ଷା ହଉଛି ବହୁତ ବର୍ଷା ହଉଛି ଏଇ କୁଛ କୁଛ ନାଇଁ ଏଇ ଚୁପ ପଡେ ବସ କାଲକେ ସ୍କୁଲ ଯିବୁ ବାବୁ হ্যাঁ ବାବୁ ପିୟୁଷ ଦେଖ ତ କାଁ ପଡ଼ିଛୁ কালকে স্কুল যাব হ্যাঁ নমস্কার করছে দেখো সাং মানে আমার পিউষ নমস্কার করছে বলে তা উঠ না উঠ দে পবন মনে আইলে যা পবন মনে আইলে তা পবন বনে যাইছিলে ବର୍ଷା ନେ ଭିଜି ଭିଜି আসছে ভিতরে রেডি করতে হ্যাঁ ভেরি গুড বাণীপাটনা যাইলে ବର୍ଷା নে ভিজি ভিজি আসছে ବର୍ଷା হচ্ছে দেখো যাতে এটা দেখো এটা আমার বিন্দু ভাজিছে আর কালকে রুবেনা রুববে এটা কান্দর দেখো যাদা এটা ঘরে চাষ করলা কান্দর দেখা দেখো বর্ষা পাক না এটা টোস আর এটা লালি চার মজা চা নেই পিও টোস নেই খাও বাবা লোক নেই খাবে ভক্তির কথা টোস খাও গুটি হ্যাঁ पी दे खा गो दे दे उठे नहीं रे मुझे नहीं खाना नहीं खा घरे जाने सुन चा पी दे ना कितने गुड़ा उनका वर्षा बाक करते बार पकड़ी खाले बढ़िया कि नहीं पर हां मेरा ऐसी नौकरी आता मिर्चा मिर्चा हाँ मिर्चा कोटा मिर्चा सुगा मिर्चा मिर्चा
गिनाने काय होतं तू येईन सगळं हम्म पप्पूचे जे जल्दी ठेवून आहे हम्म बाबू